तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आपके अपन परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो संगवारी हो, आज के मोर ब्लॉग है चालू होवत हे किचन से। तो संगवारी हो, आज ना मकर संक्रांति संगवारी हो, तो आप सबो झन मन ला हैप्पी मकर संक्रांति। तो संगवारी हो, हमारा रिची तो शाम के समय देखे पहले जा चुके हैं, सब मैं बना रही हूँ संगवारी हो चाय। तो संगवारी हो, आज मैं ना तिवरा भाजी बना रहे थे, मैं ब्लॉग शूट कर नहीं पाया, बट बनाए हूँ एक वो, ये देखो संगवारी हो, बहुत अच्छा आज ना बने है, बहुत मस्त बने है। तिवरा भाजी बहुत ही अच्छा है संगवारी हो, मस्त लगिस हे भात के संग में। रोटी के संग में नहीं मिठाय संगवारी हो, तो खाना के संग में अच्छा लगथे। तो संगवारी हो, पता है आज ना मैं बनात हूँ संगवारी हो हलवा। तो चलो स्टार्ट करते हैं, हलवा बनाएंगे आज। तो मरावी जी तो आज तो बोले संगवारी हो, मरावी जी लगी लड्डू वगैरह नहीं लाते हैं, आ रही है रेडीमेड लड्डू बोल के। तो मरावी जी बोले हाँ, लेके हाँ, अब का पता ला के पर बोले संगवारी हो मैं। तो संगवारी हो, ये साड़ी कैसी लगत है आप मन ला कमेंट करके बताओ। बहुत दिन बाद पहने तो साड़ी ला अच्छा लगिस हे। तो संगवारी हो, तो चलो ब्लॉग में अपन बने रहो। और संगवारी हो, जिमन परी सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब नहीं करे हो तो आप तो परी सीजी ब्लॉग ला अपना सब्सक्राइब कर लो, लाइक, शेयर, कमेंट कर दो। और संगवारी पता है, आज मैं ना दूध ज़्यादा ले हूँ, ले हूँ। अगर हलवा में तो पूरा आधा लीटर लग डाल दो, कंटिन्यू करे हूँ, देखो। नहीं आते संगवारी हो आज मेरा। तो चलो, हम ब्लॉग में बने रहो आप मन। तो ये देखो संगवारी हो, मस्त भुना गे, मना दूध भी डाल चुके हैं, शक्कर भी डला चुके हैं। तो ये देखो संगवारी हो, ये ड्राई फ्रूट्स हे। एला ना घी म संगवारी हो, मैं ना घी म करत हूँ एला। चोखा दो म डालहूँ। ए वाला संगवारी हो, आप मन देखत हा काजू देखत हा, अउ मैं देखत हा बादाम, बादाम अउ काजू हे, काजू, काजू देखो। ये देखो मस्त हो चुके हे संगवारी हो। अउ ए साइड ला के एला डालहूँ एमा। ये देखो, कुछ इस तरह से। अउ चुटकी भरे संगवारी हो इलायची, इलायची भी डाल देले। ये देखो, तो संगवारी हो, आप मन ला एकरा दिखत होही कि मरावी जी ना पूड़ी तलत हे। वाकई में संगवारी हो, मरावी जी ना आधा पूड़ी मैं तले हूँ भाई, अउ आधा पूड़ी ला मरावी जी ही तलिस हे, काबर कि मैं बनात गेंव तो मरावी जी हेल्प करथे संगवारी हो। तो एकरा ना मैं ना रिता डरे हूँ संगवारी हो, तो मैं कढ़ाई चढ़ा रहे हन, है ना, कढ़ाई म पूड़ी बनत हे त ओमा के ला रिता दे रहे हन हलवा ला। तो ये देखो, लास्ट वाला रोटी ला मैं डाल दिए हूँ। अब ये देखो संगवारी हो, फाइनली हलवा एकरा बन के रेडी हो चुके हे। अउ ना संगवारी हो, मरावी जी बहुत हेल्प करथे मोर कुछु काही बनात हो त। अउ का करबे संगवारी हो, देखो मरावी जी अच्छी तरह से पूरे अउ ये तलिस संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हे भाई, हेल्प करथे। एकर दूध हे संगवारी हो, जो कि थोड़ा सा बचे। अउ देखो गैस ह बंद होगे संगवारी हो, काबर कि पूड़ी बन चुके हे। लास्ट पूड़ी तलात हे करा। अउ देखो संगवारी हो, मस्त ना फूले फूले रोटी सेके हे मरावी जी हा, मस्त मैं मले रहे संगवारी, मैं बेले हूँ भैया, मरावी जी है ना मस्त बनाए हे संगवारी हो, तले मतलब कि रोटी ला, है ना। चलो संगवारी हो, हमन तो खाबो। अउ हाँ संगवारी हो, अब मरावी जी ना रेडीमेड लेके आए हवे संगवारी हो तिली के लड्डू। तो हमन नेक्स्ट ब्लॉग में आप मन ला दिखाऊँ, तब तक के लिए जय जोहार।